श्री स्वामी समर्थ नमस्कार स्वामी भक्तांनो आज आपण स्वामीचा वृषभ राशीच्या व्यक्तीसाठीचा भाग्यशाली मंत्र कोणता आहे या राशीच्या व्यक्तींनी स्वामींना किंवा स्वामीच्या मठात कोणत्या वस्तूचे दान करावे ते दान केल्यामुळे धनप्राप्ती कशी होईल ही सर्व माहिती आपण आजच्या व्हिडिओत पाहणार आहोत प्रत्येक राशीचा हा राशी स्वामी असतो आणि त्याला अनुसरून जर आपण मंत्र जप दानधर्म केले तर त्याचे फळ आपल्याला लवकर आणि त्याच्या दुप्पट भेटते तुम्ही जर स्वामी भक्त असाल स्वामींनी तुमची इच्छा लवकर पूर्ण करावी असे जर तुम्हाला वाटत असेल तर ज्या व्यक्तीची वृषभरास असेल त्यांनी स्वामींची अत्यंत अशी प्रभावी सेवा करा त्यामुळे तुमची सर्व इच्छा लवकर पूर्ण होईल आणि तुमच्या आयुष्यातील सर्व दुःख सर्व कष्ट समस्या दूर निघून जातील कारण ही सेवा इतकी प्रभावशाली आहे की या सेवेमुळे स्वामी तुमचे सर्व दोष दूर करतील आणि त्यांचा आशीर्वादाचा हात कायम तुमच्या डोक्यावर ठेवतील स्वामींना अवडंबराची गरज नाही किंवा तुम्ही हातातमध्ये जपमाळ घेऊनच स्वामींचे नामस्मरण करा असेही काही बंधन नाही खूप जण असे करतात की हातात जपमाळ घेतात व स्वामींचे नामस्मरण करतात पण त्याचे लक्ष मात्र भलतीकडेच असते या नामस्मरणाचा काही उपयोग नाही तुम्ही कधी नामस्मरण करा कधीही करा कसेही करा पण ते पूर्ण अंतकरणाने करणे हे अंतकरणाने करणे हे अत्यंत महत्त्वाचे आहे अंतकरणातून नामस्मरण करणाऱ्यांनाच स्वामी आपल्यापासून कधीच दूर करत नाहीत त्यांच्या सर्व दुःखांचा कष्टाचा भार स्वामी स्वतः वाहतात आपल्या भक्ताला कसल्याच गोष्टीची इजा होऊ देत नाहीत त्यासाठी आज मी जी स्वामींची सेवा सांगणार आहे ती तुम्ही कमी प्रमाणात करा पण पूर्ण अंतकरणापासून करा मग बघा स्वामींनी जर तुमची इच्छा नाही पूर्ण केली तर मग सांगा कारण स्वामी हे अशक्यही शक्य कर गोष्टी करण्याचे सामर्थ्य स्वामीमध्ये आहे स्वामी आपल्या भक्तांच्या डोळ्यात कधीही आश्रू येऊ देत नाहीत तर मंडळी वृषभ राशीच्या व्यक्तीचा राशी, राशी स्वामी हा शुक्र आहे त्यामुळे या राशीच्या व्यक्तीने दर शुक्रवारी स्वामींच्या जागृत मठात जाऊन किंवा केंद्रात जाऊन स्वामीचे दर्शन घ्यावे दर दर शुक्रवारी स्वामींचे सद्गुरु स्त्रोत्राचे पठन करावे या राशीच्या व्यक्तीने शुक्रवारी पांढरी साखर स्वामीच्या मठात दान करावी किंवा बत्तासे दान दिले तरी चालेल स्वामींना शुभ्र वस्त्राचे दान द्यावे तसेच वर्षातून एकदा चांदे धा धातू दान करावे व स्वामींना पांढरी फुलं अर्पण करावी तुम्हाला जर सर्व नाही जमले तरी काही हरकत नाही तुम्हाला वेळ नसेल किंवा तुमची परिस्थिती नसेल तर फक्त स्वामींच्या या मंत्राचा शुक्रवारी एकशे आठ वेळा जप करा मग बघा स्वामी तुम्हाला मागाल त्याच्या दुप्पट देतील तर मंडळी तो मंत्र काही असा आहे ॐ श्री ीविश्वम्भराय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री श्रीविश्वम्भराय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री श्रीविश्वंभराय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री श्रीविश्वंभराय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री श्रीविश्वम्भराय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री ीविश्वंभराय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री श्रीविश्वंभराय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री श्रीविश्वम्भराय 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 स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री श्रीविश्वंभराय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री श्रीविश्वंभराय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री श्रीविश्वम्भराय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री श्रीविश्वम्भराय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री श्रीविश्वम्भराय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री श्रीविश्वंभराय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री श्रीविश्वंभराय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री श्रीविश्वम्भराय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री श्रीविश्वंभराय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री ीविश्वम्भराय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री श्रीविश्वंभराय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री श्रीविश्वंभराय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री श्रीविश्वंभराय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री श्रीविश्वम्भराय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री ीविश्वम्भराय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री श्रीविश्वम्भराय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री श्रीविश्वंभराय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री श्रीविश्वम्भराय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री श्रीविश्वम्भराय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री ीविश्वम्भराय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री विश्वंभराय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री श्रीविश्वंभराय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री श्रीविश्वम्भराय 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 स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री श्रीविश्वंभराय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री श्रीविश्वंभराय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री विश्वंभराय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री विश्वम्भराय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री श्रीविश्वंभराय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री श्रीविश्वम्भराय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री श्रीविश्वंभराय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री श्रीविश्वम्भराय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री ीविश्वम्भराय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री श्रीविश्वंभराय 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 स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री श्रीविश्वम्भराय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री श्रीविश्वम्भराय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री श्रीविश्वंभराय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री श्रीविश्वंभराय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री श्रीविश्वम्भराय स्वामी समर्थाय नमो नमः श्री भराय स्वामी समर्थाय नमो नमः ओम श्री विश्वराय स्वामी समर्थाय नमो नमः ओम श्री विश्वभराय स्वामी समर्थाय नमो नमः श्री ओंभराय स्वामी समर्थाय नमो नमः श्री ओंभराय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री ीविश्वम्भराय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री श्रीविश्वम्भराय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री श्रीविश्वम्भराय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री श्रीविश्वंभराय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री श्रीविश्वम्भराय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री श्रीविश्वम्भराय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री विश्वंभराय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री श्रीविश्वंभराय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री श्रीविश्वम्भराय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री श्रीविश्वंभराय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री ीविश्वम्भराय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री श्रीविश्वंभराय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री श्रीविश्वंभराय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री श्रीविश्वम्भराय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री श्रीविश्वम्भराय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री ीविश्वम्भराय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री श्रीविश्वंभराय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री श्रीविश्वंभराय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री श्रीविश्वम्भराय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री श्रीविश्वम्भराय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री ीविश्वम्भराय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री श्रीविश्वंभराय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री श्रीविश्वम्भराय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री श्रीविश्वंभराय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री श्रीविश्वम्भराय स्वामी समर्थाय नमो नमः श्री भराय स्वामी समर्थाय नमो नमः श्री ओंभराय स्वामी समर्थाय नमो नमः ओम श्री विश्वराय स्वामी समर्थाय नमो नमः श्री ओंभराय स्वामी समर्थाय नमो नमः श्री ओंभराय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री ीविश्वम्भराय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री श्रीविश्वंभराय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री श्रीविश्वंभराय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री श्रीविश्वम्भराय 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 स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री विश्वम्भराय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री श्रीविश्वंभराय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री श्रीविश्वम्भराय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री श्रीविश्वंभराय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री श्रीविश्वंभराय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री ीविश्वम्भराय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री श्रीविश्वम्भराय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री श्रीविश्वंभराय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री श्रीविश्वम्भराय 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 स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री श्रीविश्वंभराय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री श्रीविश्वंभराय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री श्रीविश्वम्भराय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री ीविश्वम्भराय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री श्रीविश्वम्भराय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री श्रीविश्वंभराय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री श्रीविश्वंभराय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री श्रीविश्वंभराय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री ीविश्वम्भराय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री विश्वंभराय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री श्रीविश्वंभराय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री श्रीविश्वम्भराय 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 स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री श्रीविश्वंभराय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री श्रीविश्वंभराय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री श्रीविश्वम्भराय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री ीविश्वम्भराय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री श्रीविश्वम्भराय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री श्रीविश्वंभराय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री श्रीविश्वंभराय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री श्रीविश्वम्भराय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री विश्वम्भराय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री श्रीविश्वंभराय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री श्रीविश्वम्भराय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री श्रीविश्वम्भराय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री श्रीविश्वंभराय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्रीविश्वम्भराय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री विश्वंभराय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्रीविश्वम्भराय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्रीविश्वंभराय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्रीविश्वम्भराय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री ीविश्वंभराय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री श्रीविश्वंभराय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री श्रीविश्वम्भराय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री श्रीविश्वंभराय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री श्रीविश्वम्भराय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री ीविश्वम्भराय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री श्रीविश्वम्भराय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री श्रीविश्वंभराय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री श्रीविश्वंभराय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री श्रीविश्वम्भराय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री ीविश्वंभराय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री श्रीविश्वंभराय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री श्रीविश्वम्भराय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री श्रीविश्वम्भराय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री श्रीविश्वम्भराय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ ीविश्वम्भराय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्रीविश्वंभराय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्रीविश्वम्भराय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्रीविश्वंभराय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्रीविश्वंभराय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री श्रीविश्वम्भराय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री श्रीविश्वंभराय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री श्रीविश्वंभराय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री श्रीविश्वम्भराय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री श्रीविश्वम्भराय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री ीविश्वम्भराय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री श्रीविश्वंभराय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री श्रीविश्वंभराय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री श्रीविश्वंभराय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री श्रीविश्वम्भराय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री ीविश्वम्भराय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री श्रीविश्वम्भराय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री श्रीविश्वंभराय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री श्रीविश्वम्भराय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री श्रीविश्वम्भराय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री ीविश्वम्भराय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री श्रीविश्वंभराय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री श्रीविश्वंभराय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री श्रीविश्वम्भराय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री श्रीविश्वम्भराय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री विश्वम्भराय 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 स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री श्रीविश्वंभराय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री श्रीविश्वम्भराय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री श्रीविश्वंभराय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री श्रीविश्वम्भराय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री विश्वम्भराय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री श्रीविश्वम्भराय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री श्रीविश्वंभराय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री श्रीविश्वम्भराय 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 स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री श्रीविश्वंभराय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री श्रीविश्वंभराय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री श्रीविश्वम्भराय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ ीविश्वंभराय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्रीविश्वंभराय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्रीविश्वम्भराय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्रीविश्वंभराय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्रीविश्वम्भराय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री ीविश्वम्भराय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री श्रीविश्वम्भराय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री श्रीविश्वम्भराय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री श्रीविश्वंभराय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री श्रीविश्वम्भराय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री विश्वम्भराय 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 स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री ीविश्वम्भराय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री श्रीविश्वंभराय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री श्रीविश्वंभराय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री श्रीविश्वम्भराय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री श्रीविश्वम्भराय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री श्रीविश्वम्भराय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री श्रीविश्वंभराय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री श्रीविश्वंभराय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री श्रीविश्वम्भराय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री श्रीविश्वम्भराय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री ीविश्वम्भराय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री श्रीविश्वंभराय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री श्रीविश्वम्भराय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री श्रीविश्वंभराय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री श्रीविश्वम्भराय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री ीविश्वम्भराय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री श्रीविश्वंभराय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री श्रीविश्वम्भराय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री श्रीविश्वंभराय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री श्रीविश्वम्भराय स्वामी समर्थाय नमो नमः